सीएम भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल संविधान दिवस के दिहिस बधाई। सीएम कहिस, भारत ल मजबूत राष्ट्र बनाए अउ एक सूत्र म पिरो के रखे बर एक मजबूत आधार के रहिस जरूरत। डॉक्टर भीमराव अंबेडकर के नेतृत्व म संविधान निर्माता मन करिन पूरा। निकाय चुनाव म जीत बर सत्ताधारी कांग्रेस पार्टी नइ छोड़ना चाहत हे कोनो कसर। कांग्रेस द्वारा टिकट आवंटन बर करे गइस बैठक। पीएल पुनिया कहिस, साफ छवि अउ जनाधार वाला के करे जाही चयन। संविधान दिवस म पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम भीमराव अंबेडकर के प्रतिमा म माल्यार्पण करके दिहिस संविधान दिवस के बधाई। संविधान के प्रस्तावना के करिस सामूहिक पाठ। जशपुर जिला विकास समन्वय समिति के बैठक रायगढ़ लोकसभा सांसद गोमती साय के अध्यक्षता म होइस संपन्न। केंद्र सरकार द्वारा संचालित जन कल्याणकारी योजना के समीक्षा करत हुए योजना के लाभ जन जन तक पहुंचाए बर दिहिस निर्देश। आचार संहिता लगत ही शहर के सुरक्षा व्यवस्था ल बढ़ाइस दुर्ग पुलिस। शहर के सब्बो प्रवेश द्वार म बनाए गए हे नाकाबंदी पॉइंट्स। सब्बो वाहन ल करे जात हे चेक, जिहां 150 ले ज्यादा जवान के लगाए गए हे ड्यूटी। होटल, लॉज, ढाबा के घलो करे जात हे जांच। प्रदेश अउ देश म राष्ट्रीय पशु बाघ के एक अउ संख्या होइस कम। अचानकमार के जंगल म मिलिस एक बाघ शावक के शव। सड़े अवस्था म बाघ के लाश मिले ले कई दिन पहिली मौत होए के दिखत हे संभावना। अंबिकापुर शहर के मणिपुर चौकी क्षेत्र म डायल 112 के ड्राइवर के लाश मिले ले फैलिस सनसनी। युवक के हत्या के संभावना जतात हुए जांच म जुटिस पुलिस। बीजापुर के जंगल म नक्सली अउ सुरक्षा बल मन के बीच मुठभेड़ होए के मिलत हे खबर। दुनों कति ले चलत गोली म एक डीआरजी जवान के घायल होए के हे जानकारी। मुंबई ले हावड़ा जवइया गीतांजलि एक्सप्रेस म मिलिस अज्ञात युवक के संदिग्ध अवस्था म लाश। युवक के लाश मिले ले ट्रेन म मचिस हड़कंप। आनन फानन म राजनांदगांव म उतारे गइस युवक के लाश। बलौदाबाजार के कोविड हॉस्पिटल म ऑक्सीजन प्लांट के होइस लोकार्पण। लोकसभा सांसद गुहाराम अजगले, सुनील सोनी अउ बलौदाबाजार विधायक प्रमोद शर्मा के उपस्थिति म लोकार्पण कार्यक्रम होइस संपन्न। ऑक्सीजन प्लांट ह अजीम प्रेमजी फाउंडेशन के सहयोग ले लगभग 1 करोड़ 50 लाख रुपया के अनुमानित लागत म होइस निर्मित। किसान मन के होवत समस्या ल लेके बीजेपी अउ युवा मोर्चा के कार्यकर्ता मन भैयाथान के एसडीएम ल सौंपिन ज्ञापन। धान खरीदी म खेत के रकबा म कई किसान मन के संग होए गंभीर त्रुटि के चलत सुधार बर 25 नवंबर दिए गए हे आखिरी तारीख, लेकिन किसान मन तक नइ पहुंच पाइस जानकारी, जेकर समय 25 ले बढ़ा के 30 नवंबर तक बढ़ाए जाए के करे गइस मांग। संगे संग किसान मन ले जुड़े समस्या के समाधान के करे गइस मांग। कांकेर भानुप्रतापपुर संबलपुर के रहइया पोस्ट मास्टर ह कोंडागांव के विश्रामपुरी के उप डाकघर म हे पदस्थ, जेन फर्जी हस्ताक्षर कर पोस्ट ऑफिस के दू खाता धारक के 6 लाख रुपया करिस गबन। शिकायत के बाद आरोपी पोस्ट मास्टर ल करे गइस गिरफ्तार। निलंबित जीपी सिंह के बाढ़िस मुश्किल। हाईकोर्ट ह जीपी सिंह ल अंतरिम राहत देहे ले इनकार करत हुए याचिका करिस खारिज। एखर साथ ही शासन ले 4 सप्ताह म मांगिस जवाब। आईपीएस जीपी सिंह ह आय ले ज्यादा संपत्ति मामला म दर्ज एफआईआर ल चुनौती देत हुए अंतरिम राहत देहे के करे रहिस मांग। दुर्ग संभाग के सब्बो पुलिस कर्मी मन ल जल्द ही मिलही साप्ताहिक अवकाश। दुर्ग रेंज के आईजी ओपी पाल ह एला लेके सब्बो पुलिस अधीक्षक ल दिहिस निर्देश। कहिस, सब्बो पुलिस अधीक्षक अपन व्यवस्था के अनुरूप पुलिस कर्मी मन ल साप्ताहिक अवकाश देना करय सुनिश्चित। साप्ताहिक अवकाश मिलना पुलिस कर्मी के हे हक, अउ ओमन ल मिलना चाहिए एखर लाभ। मुख्यमंत्री भूपेश बघेल दिल्ली बर रवाना होए ले पहिली मीडिया ले चर्चा करत हुए कहिस, धान खरीदी के मुद्दा म चर्चा बर पीएम मोदी ले मुलाकात के मांगे हे समय। अउ कहिस, केंद्र सरकार छत्तीसगढ़ के संग झन करय भेदभाव, उसना चाउर खरीदी नइ होए ले बाढ़ही परेशानी, सबले जादा किसान अउ राइस मिलर्स ल होही परेशानी। प्रदेश म 1 दिसंबर ले धान खरीदी के होही शुरुआत। एकर पहिली ही धड़ल्ले ले होवत हे धान के तस्करी। खनिज अउ खाद्य विभाग के ताबड़तोड़ कार्रवाई म एक के बाद एक होवत हे खुलासा। अभी तक 2300 ले जादा अवैध धान के बोरा करे जा चुके हे जब्त। पेंड्रा, जांजगीर चांपा अउ महासमुंद के सरायपाली म करे गइस अवैध धान जब्त। पेंड्रा गौरेला के खोड़री गांव के एक गोदाम ले 1823 बोरी अवैध धान करे गइस जब्त। जांजगीर म खनिज विभाग के टीम अवैध परिवहन करत 13 गाड़ी ऊपर करिस कार्रवाई। आंगनबाड़ी केंद्र के माध्यम ले महिला अउ लइकन म कुपोषण ल दूर करे बर वितरित करे जात रेडी टू ईट पोषण आहार के गुणवत्ता ल अउ बेहतर बनाए बर केंद्रीकृत व्यवस्था अपनाए के लेहे गइस निर्णय। ये व्यवस्था म स्वचलित मशीन के जरिए रेडी टू ईट पोषण आहार के करे जाही उत्पादन, जेमा महिला स्व सहायता समूह ल रेडी टू ईट के परिवहन अउ वितरण कार्य म लेहे जाही सहयोग। छत्तीसगढ़ के 13 दिव्यांग व्हीलचेयर क्रिकेट खिलाड़ी मन मुंबई म खेलही वनडे व्हीलचेयर क्रिकेट मैच। 3 दिसंबर अंतर्राष्ट्रीय दिव्यांग दिवस के दिन होही मैच। मुंबई के क्रिकेट ग्राउंड म पहली बार खेलही वनडे क्रिकेट, जेमा बिल्हा ब्लॉक के उत्तरा ध्रुव, बिलासपुर ले किशन रावत अउ जीवन ध्रुव के संग छत्तीसगढ़ के 13 दिव्यांग व्हीलचेयर क्रिकेट खिलाड़ी मन रइही शामिल। 1 दिसंबर के जम्मो खिलाड़ी मन मुंबई बर होही रवाना। मुंबई व्हीलचेयर क्रिकेट टीम के संग होही छत्तीसगढ़ व्हीलचेयर टीम क्रिकेट के वनडे मैच। रायपुर तिल्दा ब्लॉक के शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय सरोरा म संविधान दिवस कार्यक्रम के करे गइस आयोजन। कार्यक्रम म पहुंचे गांव के जनप्रतिनिधि, विद्यालय के शिक्षक अउ स्कूली लइका मन द्वारा सामूहिक रूप ले भारतीय संविधान के उद्देशिका के करे गइस वाचन। ये दौरान स्कूल के छात्र-छात्रा मन भाषण, गीत अउ कविता के माध्यम ले अपन-अपन विचार घलो करिन प्रस्तुत। त उहें उपस्थित सब्बो लोगन सामूहिक रूप ले करिन शपथ ग्रहण। कोरबा के हरदी बाजार स्थित शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय म पदस्थ शिक्षक महेंद्र कश्यप ऊपर छात्रा मन छेड़छाड़ के लगाइन आरोप। छात्रा मन के शिकायत म परिजन स्कूल पहुंच हंगामा करत शिक्षक के करिन पिटाई। फिलहाल पुलिस ह आरोपी शिक्षक ल कर लिए हे गिरफ्तार। बेमेतरा जिला के साजा विधानसभा के हरदास म रोजगार सहायक बर ग्रामीण मन के फूटिस गुस्सा। फर्जी मस्टर रोल भर पइसा निकाले के करे हे ग्रामीण मन शिकायत। कार्यवाही नइ होए म ग्रामीण अउ भाजयुमो कार्यकर्ता मन दिहिन एसडीएम कार्यालय साजा म धरना। जल्द कार्यवाही नइ होए म बड़े आंदोलन के दिए हे चेतावनी। सैकड़ों के संख्या म ग्रामीण अउ कार्यकर्ता रहिन उपस्थित। प्रदेश समेत देश के सबले बड़का राउत नाच महोत्सव बर तियारी होइस पूरा। बिलासपुर के लाल बहादुर शास्त्री स्कूल मैदान म शनिवार 27 नवंबर के होही महोत्सव के रंगारंग आयोजन। मुख्यमंत्री भूपेश बघेल संग शासन के नेता अउ जनप्रतिनिधि मन राउत नाच महोत्सव म होही शामिल। तियारी के जायजा बर आयोजन समिति करिस अंतिम बइठक। विजेता दल ल करे जाही पुरस्कार के वितरण। सिमगा नगर पहुंचिस कांग्रेस के जन जागरण अभियान पदयात्रा। सिमगा नगर पंचायत वार्ड क्रमांक 1 ले 15 नंबर तक छाया विधायक सुनील माहेश्वरी करिस पदयात्रा। ये दौरान नगर पंचायत अध्यक्ष भागवत सोनकर, अविनाश दास, राहुल शर्मा, गंगा ओगरे, चंद्रशेखर साहू, दौलत बंजारे, मलिक अउ गीतेश समेत भाटापारा विधानसभा के लोगन भारी संख्या म रहिन उपस्थित। संविधान दिवस के मौका म बालोद पुलिस अधीक्षक सदानंद कुमार डीआर पोर्ते के संग ऑफिस स्टाफ द्वारा राष्ट्र के एकता, अखंडता अउ बंधुता ल बढ़ाए बर पुलिस कार्यालय म लेहे गइस शपथ। बालोद जिला के धान खरीदी केंद्र म जोर-शोर ले चलत हे तियारी, त उहें कई खरीदी केंद्र म अब तक नइ पहुंचे हे बारदाना। कलेक्टर जन्मजय मोहबे ह अधिकारी मन ल देहे हे साफ निर्देश। खरीदी केंद्र म न हो कोनो प्रकार के समस्या, त उहें ए बछर जिला म खोले जाही सात नवा धान खरीदी केंद्र। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।